दांते बत्तीसी नयन कजला वो, तोर मया के मारे का भइगे, हे तोर मया के मारे का भइगे। ए हो गेंव पगला बैरी ए दीना, ए हो गेंव पगला बैरी ए दीना। यार, आज तक प्यार ला कोई नहीं समझ सकिस ना। कैसे? अब मोला खुद देख ले, मैं 22 झन टूरी तीर प्यार करे रहेंव, लेकिन आज ले नहीं समझे। ते दारू पीथस? घर वाली नहीं रहे तब पीथन, नहीं त का करबो गा, राजश्री खा के जीथन। कोई राजश्री धरे हो का गा? जे लड़की मन हमन ला पसंद करथव, ओमन ला दिल से धन्यवाद। जे लड़की मन हमन ला पसंद करथव, ओमन ला दिल से धन्यवाद। और जे लड़की मन हमन ला पसंद नहीं करो, मत करो, हमन ला कौन से तुहर डौका बनना है। दाई वो, दाई वो। तो चुप तो टूरा। महू जाहू ममा घर। जाना भरवा। अबे सुन, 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 तोला दिन में 10-10 बार टट्टी काबर आथे रे? क्या करूं यार, सबको आती नहीं, मेरी जाती नहीं। जेकर जेकर लाइफ में हे पापा के परी, तुही मन खाहू रे साले हो कांदा बरी। यार, ते अपन ख्याल रखे कर और देख ताक के रहे कर। ते मोर से इतना प्यार करथस मोर जान, I love you. अरे प्यार व्यार नहीं पगली, ते बोले रहेस ना कि दू जोड़ी कपड़ा लेहूं कहिके, अगर ते ही नहीं पड़ जाबे तो मोला कौन दिलाही? चुप भड़वा। पतली कमरिया धीरे धीरे लचकाए, धीरे लचकाए, धीरे धीरे लच। पानी कैसे इतना गरम गरम लागत हे यार? भाई, गारी भर मत देबे। का बात है? भाई, तरी मूत पारे यार। तो संगवारी हो, मैं बहुत बड़े फैन, आप मन ला कुछ बोलना चाहत हे, आप मन सुन लेवा। ता बोला भाई हो। कैसे कहता तुमन? सब झन मोला बेकार समझथे यार। अपन आप ला बेकार मत समझ मोर दोस्त, तोर एक किडनी मोला आईफोन दिला सकत हे। अउ बताओ संगवारी हो, तोरो मन के सेटिंग नहीं है ना, मोरो नहीं है। कौन है ये लोग? लाइक करो, फॉलो करो। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? तो यार, आप सबो संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद मोर इंस्टाग्राम में 50,000 फॉलोअर पूरा करे बर। अउ शाम के पार्टी हवय भाई, पाँच छह गिलन महुआ दारू मंगा के रखे हव, सबो कोई ला आना है। हो, अउ टूरी मन नाराज मत होइहा भाई, तुहरो बर गुपचुप अउ मंचूरियन के व्यवस्था कर दे हव।